संगवारी हो, कमलेश कौशिक यूट्यूब चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर दो, ताकि हर अपडेट आप मन ला मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमारे मित्र जितेंद्र शुक्ला साहिल जी कहते हैं कि लोकतंत्र का सम्मान करें, आओ मिलकर मतदान करें, आओ मिलकर मतदान करें। मसरूफ अगर हो कामों में तो वक्त जरा सा दान करें, आओ मिलकर मतदान करें, आओ मिलकर मतदान करें। मतदाता होने का फर्ज निभाएं, मतदाता होने का फर्ज निभाएं, क्यों हम खुद का नुकसान करें? आओ मिलकर मतदान करें, आओ मिलकर मतदान करें। राष्ट्र की उन्नति में देकर मत, दिल के पूरे अरमान करें। आओ मिलकर मतदान करें, आओ मिलकर मतदान करें। अपने अधिकारों को जानें, अपने हक की पहचान करें। आओ मिलकर मतदान करें, आओ मिलकर मतदान करें, लोकतंत्र का सम्मान करें, आओ मिलकर मतदान करें। तो समस्त मतदाता भाइयों बहनों, आप सभी को मतदान दिवस 7 मई को मतदान केंद्र में जाना है और लोकतंत्र के इस महापर्व में अपने मत रूपी वोट को इस अनुष्ठान में आहुति देना है। और हमारे कलेक्टर एवं जिला निर्वाचन अधिकारी द्वारा यह जो मतदाता जागरूकता अभियान चलाया जा रहा है, उसमें आप सभी को सम्मिलित होना है और सभी को बढ़ चढ़कर हिस्सा लेना है और 100% मतदान करना है, मतदान करना है, मतदान करना है। देख, ये घर में कहाँ निकले हे, का करे अभी तक? देख, थारी देखत, ये कैसे दिखत थारी तेला देख, कहाँ के अभी तक दर्शन नहीं रहा है। ओ तेला ने कोई तो मोला बता दे, कोई तो मोला बता दे। देखो, मोर दिमाग ला पूरा घुमा दे। एकर बैठे तैसे लागत देख, सब एकर इकर चलत मीटिंग। हाँ, अब कहाँ है ओकर मुंह कान नहीं दिखत गा। या मुड़ी ला उघरा करके बैठे चिन्हाही गा, ले देख तो। या अच्छा चश्मा वाली पूरा एजेंट बने ये है। हाँ। कस वो, ये तोर तमाशा ला छोड़ दे हस वहाँ घर में, मैं लांघन भूखन हूँ, आई? अउ ए थारी देखत हस, कैसे दिखत तेला? बोले को कौन समझ है तो नहीं है। चिन्ह नहीं सकत हो का रे, मैं हरे। अरे हरे, कुछ बोलहूँ ते, मुँह कान ला, ए हा, घर ला छोड़ के एकर का मीटिंग सकला है, तेल बात तोला मालूम है? मीटिंग करत हन, हमर महिला मीटिंग। का महिला मीटिंग? ये महिला मीटिंग है, ते मोबाइल टेस्ट चला। मोबाइल मीटिंग चला। सबके हाथ में मोबाइल दे, एकरो, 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 एजेंट के तको, हैं? अउ एक एकरो मन में मोबाइल। ओला पता है, कस वो, गांव गांव में पूरा अभी मतदाता निर्वाचन विभाग से कलेक्टर के आदेश द्वारा घूमत हे, प्रचार में घूमत हे। एक जगह बैठते नहीं है करते हैं, ते सिखोते, मैं सिखोते हूँ, का करे समझते हैं। कहते यहाँ तमाशा लगा, एकर का कर खतेल बता। तो हमन नहीं जान वोट डाले बर, काबर वोट डालबो, हमन ला का मिली वोट डाले से? ओकर से अच्छा हमन घर में मोबाइल खेलबो। या, वोट डाले से तो का मिली? ता का मिली, का दी सरकार हमन ला? ये तो बात है, का मिलही का? अतका घूमत हे, कलेक्टर से लेकर बड़े बड़े अधिकारी मन ह पाछू म घूमत हे, ओकर पाछू म जतका समूह वाले हे, अउ कहीं म हवे, हॉस्टल वाली हे मन जात हे, त ओमन ह का समझदारी नहीं हे? ओमन ला पैसा मिलथे, हमन ला कुछ नहीं मिले। तुमन ला कहीं नहीं मिले? वोट डाले बर। हाँ, ये मोबाइल में तमाशा मिलथे पैसा? नहीं मिले, मनोरंजन होथे। मनोरंजन होथे। इही ल बैठ के, हैं? इही ल बैठ के ते लइका मन ला कहीं सिखोते मोबाइल ला छोड़ के। आज हमर देश ला बढ़िया अच्छा सरकार बनाए बर दोनों मिल के लइका मन ला तको हे करबो, त अपन कहे जाए त अपन पीढ़ी में आही ते में अच्छा सरकार बनाही। ते इहाँ तमाशा ले, चलो उठ, चलो उठ, घटा। नहीं जाना, वही में नहीं। मैं थारी में कस हो, ते जाबे नहीं घर। नहीं जाओ। तुमन चेतान वो। जान या बने कहाँ थे मैं? नहीं जान, ही मेर बने लागत हे। ए देख, ए का मिलही कथे, का मिलही? तुमन जानथो का मिलही तेला? कोन का दिही तेला बता? अरे भाई, का मिलही वाला बात नहीं। आज हमन हा खुद जागरूक होबो, ऐ सामने वाला चेताबो, तभे त अच्छा सरकार गढ़ही का, हमर भारत सरकार अच्छा बनही, त लोग लइका से लेकर पूरा ए देश में अपन जैसे हक चाहबे वैसे मिलही, ये करही। सही कहा, गलत कहा, बता। सही कहा था। सही कहा था। ऐसे वो? सब बोले करे कुछ नहीं होय। एकर दिमाग में गोबर चोता भरा हे, का कथों? अतका कहे के बावजूद, सुनो, ये थारी में मांज, ठीक है? अब तोल बैठ के समझा। जैसे वोट डारबे ना, ओकर से बहुत मतलब फायदा है। हो सकथे ते नहीं डाले, सो नहीं डाले, ते नहीं डाले, ते नहीं डाले, तो चार झन में का फर्क पड़ही वाला बात नहीं है, समझ गए? जैसे स्कूल में लइका एक साल के पढ़ाई ले एक अंक बर भी ना कोनो फेल हो गए, कतका खरथे तेला बता। और परसेंट अच्छा आ रहती, 80-90 परसेंट आ रहती कहिए, कैसने वहू मन ला मिली भाई, वो तो एक वोट में जीत दी, तोर वोट से मतलब ही नहीं है। लेकिन अपन आप ला सोचना है, समझना है, समझ गए? हाँ, होगा भैया, एकदम बढ़िया कहा। मैंने कहा नहीं? हाँ। तब ये बने ये सोच सकती है, लेकिन तहू तमाशा में बैठे है, क्या कहा था? तो नहीं जानत रहे ना भैया, तो तमाशा में बैठे हैं ना, अब ते समझा तो जान रहे हैं। जान रहे हो नहीं? हाँ। तो आज के बाद ठान लो हाँ। कि हमन ला बिल्कुल 100 परसेंट मतदान करना है, ठीक है? के तारीख के? 7 मई। हाँ, 7 मई के जाना है और 100 परसेंट मतदान करके ही आना है। मोर सन में नारा लगाना है। हाँ। प्रजातंत्र की है पहचान, सबको करना है मतदान। प्रजातंत्र की है पहचान, सबको करना है मतदान। ये बात, ये देखे ना, की बात कथे। मेरा वोट, मेरा अधिकार। हाँ, ओकरे सेती हमर छत्तीसगढ़ के मन कथे, छत्तीसगढ़िया मन हा, अरे धर ले बाल्टी पानी ल डूम, अउ ये कहाथे तेकर बात ल कान दे के सुन। अउ वोटिंग के दिन जाके 7 तारीख के बने सरकार ला चुन। ठीक है, तो चल अब तेहा तोला मैं मांज मुंजी के खवाहूं। चला, हैं, चल वो। चलो मतदान करे, चलो मतदान करे।